असो सेवाभायारो वर्णन किदे, कारण की आपणे गोरमाटी समाजेरो दैवत छे। ओर साई कार्य सिद्धि जायनी। जायनी बापू, जायनी। करतानी वोन वंदन किदे। हा। दुसरो वंदन केन करेर छे? साधु संत केलागे। जय जय श्री गणपतराया। हावनी। नीर सोडी सकळ माया। वा, वा, वा। न्यावे मज मूळच्या ठाया, कृपा करुनिया प्रभु। वा रे वा। हे भगवंता, हा, हा। हे गणनायका, साधु संत ऋषी मुनी तारो वर्णन किदे। वर्णन करच। हावनी। करतानी धावता वगैरे माहित वर्णन कराचा। हा। कोनी का? हा। गणू रे मालका बाळोजी देवा। ए भजने मातो ना कारो गणू रे। ए मालका बाळोजी देवा। ए गणू रे मालका बाळोजी देवालो गुराम। भजने मातो ना हाकारो। गणू रे। वा, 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 वा। ए मालका बाळोजी देवालो गुराम। हा, वा। कोनी का? भजने तो हाकारो। कोनी का? हा, हा। ए मोतीवाळा, वा। ए गणनायका, हा, वा। तार साई साधु संत। हा, वा। गाडी पार लेगे कोनी रे? कोनी लेगे। एवढी ज्ञानेश्वर माऊली केलागो। काय? ओम नमो जी आद्या। वेद प्रतिपाद्या। जय जय संस्वेदा। आत्मारूपा। देवा तूचि रे गणेशु। सकळा समती प्रकाशु। मने निवृत्ती दासु। अवतारी जोजी। ए भगवंता, वा, वा, वा। तू असो अवतार छी करता साधु संत 33 कोटी देवतारो मान लच। लच, लच। कोनी का? हावनी। 33 कोटी देवेर माई मान तोन पेलोच करता तोन वंदन कराचा, वंदन। कोनी का? गणू रे मालका बाळोजी। कोनी का? असो गणनायक छ बाबा रे। ओर साई कार्य सिद्धि जायनी। जायनी, जायनी। कोनी का? ए साई का सदर प्रभु। ए चार वेदाने रे तारो रे नाम। ए तारू रा गोरा बोलाओ गिरा, ए गणू रे। ए भजने भजने गणू रे। ए मालका बाळोजी। ए भजने भजने साई गजाधर पुराणा। वा, वा, वा। ए चार वेदाले रे तारो रे नाम। वा। कोनी का? हावनी। असो नाम लेरे छ। ले, ले। पण आपण फाटके मुंडेती काई लेवाळ छा? हावनी। ए गणनायका, वा। हमार मुंडेती काई वर्णन लेवाळो छ? काई कोनी आलो। कोनी का? तरी प्रयत्न करे। तरी प्रयत्न करेवाळ छा। हावनी। कोनी का? हा, हा। एडे वाकडे का गाईना? हावनी। पण नाव तुझेच घेईना। नाव। ए सारू, हावनी। भगवंता, हा। एडे वाकडे शब्देती तार नाम लेरे छा। लेरे छा। अतराज कोनी? हा, हा। ए पा माझे देव प्रिय पारी रे पारा। 14 जगारे बाबडो तारो गारे। येना पायरी ती पायरी तारो गिरा। अरे गोरी। माझे गोबिया पारी रे पारा। वा, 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 वा। ए 14 जगारे बाबडो रे गारा। वा रे वा। कोनी का? हावनी। कोनी का? बरोबर। ए भिया, हा। ओर साई कार्य सिद्धि गो कोनी रे? कोनी गो। कारण की, हा, से कविजन आवगेच। हा। धावते वगैरे माई आपण सपड सपड पाडी मारता। सपड सपड। कोनी का? हा। तो सर बाबा रे। 20-20 रमले। 20-20 रमला। हा। उया तर काय वन डे रमेर जागा छे। छे, छे। वन डे रमे सर बला मिलेचा तीन, हा, गावड्या। हा। आणि वो तीन गावड्या वन डे रमिये। हा। आपण 20 वाळ छा। 20 वाळ। तो आपण झपको मार देता निकळ जावा बाबा। हा। ते सरू असो दिशे पेरमा गणनायकेन वंदन किदो। किदो, किदो। आज जर उपकार जर ये। हाव। संतोष भिया। हाव। ई केरो छ, याडी बाप। याडी बाप। याडी बाप जर जन्म न दिने वेते। न दिने वेते तो। तो आज काई भजन बोलते? कोनी बोलते। हा? हा, हा। तू काई आज जिनकरी रेतो? कोनी रेतो। आज काई महाराज रेतो? कोनी रेतो नी। हा? हा, हा। छेई सा? छेई। तो ये सर्व, हा, बाबा रे, असो याडी बापेरो उपकार छ। छ, छ, छ। हा? हावनी। ऊ याडी बाप जन्म दिने करतानी। तमाम छा। आपण छा। छा, छा। नसता काई करो आपण। तो ये सर्व, हा, हा। ए काई करो तो काजी तीरथेन जान रे। ए घरे माई याडी बाप तारे भाग्यवान। ए घरे माई याडी बाप तारे भाग्यवान। काई करो तो काजी तीरथेन जान रे। ए घरे माई याडी बाप तारे भाग्यवान। ए घरे माई याडी बाप। हो, हो। काई करा गे? काई करो तो काशी तीरथेन जान रे। वा, वा, वा। ए घरे माई याडी बाप तारे भाग्यवान। हावनी। ए घरे माई याडी बाप। चारी चारे धाम। चारी धाम। कोनी का? हा। ओर साई काशी तीर्थेन। बाबा, मजा छेनी। याडी बाप जर तम घरे छ, काशी तीर्थेम जाय मजा छे। छेनी, छेनी। कोनी का? हा। काई करो तो काशी तीर्थेन जान रे। काई भूलो तो वो मातान रे। हाव। ए घरे माई याडी बाप तारे भाग्यवान। हाव। ए घरे माई याडी बाप चारे चारे धाम। हा। मुरली जाधव, रेवाळो हमारो सावळी तांडेरो मामा, आवडतो मामा, सारी तांडेरो मामा छ। तारो मामा? हा। आणि आवडतो? हा, 10 रुपया काम बघा दिलो, देख। अवघड, अवघड। आवडा मामा। आवडतो तरी कसे? आवडतो मामा रे, 10 रुपया काम बघा रो। आणि आवडतो मामा। हा। मामा के? तो एक सर्व। हा। मामा दिनो, हा। पण मार छोराज मांगरो। हा, दे ना, दे। तो ये सर्व, हा। काई करो तो काशी तीरथेन जान रे। धावते वगैरे बाई। हाई विषय आता छोडता। बाबा रे, आज याडी, आपण दादी। कोनी का? चलेगी। चलेगी। चलेगी थोडा। फेर नजर आवाळो छे। छेनी, छेनी। साधु संत के लागे। आज वो याडी चलेगी। चलेगी, चलेगी। पण ओर आत्मा अमर छ। अंबर छ। छ, छ, छ। पण ऊ चलेगी। चलेगी। देह रूपेती चलेगी। हा। पण आत्मा अंबर छ। खरी, छ, छ, छ। हा। हमारो मोटा बू वसंत पवार। हा। एर संगती 11 रुपया दे माव धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। सेवाभायान अनेक हातेती the. The, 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 the. हा, फक्त दारू छोड दे। कोनी का? तो एर सर बाबा रे। हा। आज वो याडी चलेगी। चलेगी रा। पण कशा प्रकारेती? हा। देह छोड देन चलेगी। चलेगी, चलेगी। जसो साप देख भिया साप। हा। काचळी वतारतच। वतारतच। आणि निकळ जाव। निकळ जाव। पण तू काचळी मध्ये। हा। आई शरीर, शरीर। शरीर छ। ई शरीर छोडतानी याडी। हा। वो आत्मा वो अंबर वेगो। वेगो। आत्मा छोडतानी चलेगो। चलेगो, चलेगो। करतानी। हा। दहेरो भी दह वेगी मारी याडी रे। याडी दिसरी मला दे मारा। वा। दहेरो विदय वेगी मारी याडी ए। याडी दिसेनी मंडपेमा। कोनी का? हा वा। एवढी साधू संत केलागे, नैनं छिंदंति शास्त्राणि नैनं दहंति पावका। हा, हा। केना? हा। आत्मा अंबर वेन चलेगो। आत्मा जसो मनक्या शेर कपडा फाडगो तो कपडा बदलालेच। हा। वसे प्रकारेती हा। आत्मा ई कपडा छोडता चलेगो। चलेगो, चलेगो। ओ दादीरो कपडा छोडता चलेगो करतानी। हा, हा। आज देखो, ए सेवाभाया, तार सामू प्रार्थना करेवाळ छा। हा। ई दादी एक छोडता चलेगी छ। चलेगी जरा। एक फेर जन्मेर माई घाल। घाल, घाल, घाल। आवळे गोळेर माई जन्म the. The, the, the. करतानी तार सामू प्रार्थना करेचा। हा। दहेरो विदय वेगी।